तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक हो खब हमहू ठीक बानी। अच्छा रहुआ सबके यहाँ बारिश होता कि ना? यहाँ तो दब के बरसता 2 दिन से। आज बहुत बढ़िया गीत लेके उपस्थित बानी रहुआ सबके बीच में। एकदम नया गाना बा, नया कॉम्पोजिशन बा और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के और बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो एकदम ब्रांड मीटर बा, बच जाई पूरा। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाह कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर नहीं मिलत तो भैया जब हमारा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत हो जाए। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गीत मिली व्हाट्सअप के जरिए। काहे कि भैया हम हर तरह के मीटर लिखे नहीं, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। तो कोनो भी प्रकार के मीटर हुआ लिखवावे के बा तो बेहिचक कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर डाल देले बानी। काहे कि भैया कोनो भी गाना रुआ चाहे, भक्ति भजन, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, पुनौती गीत, कोनो भी प्रकार के मीटर हुआ चाहे हर तरह के मीटर मिली और तुकबंदी में कहीं खटकाव ना मिली, गाना गावे में कोनो दिक्कत ना हुई। तो ये खतरा कॉल चाहे आपकी चैनल पर अगर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली और कोनो भी प्रकार के मीटर लिखवाओ बा तो बेहिचक रुआ फ़ोन कर सकीले चाहे व्हाट्सअप कर सकीले। नंबर हम डिस्क्रिप्शन में दे देले बानी। आज के मीटर देखी कैसे गाओ के बाटे। पहले फीमेल के पार्ट बा। चाहता रो जौन मिली ना बाबू, झूठे के भइल बाड़ तू तो बेकाबू। होश में रह। चाहता रो जौन मिली ना बाबू, झूठे के भइल बाड़ तू तो बेकाबू। आ थक गइल बानी तोहरा से बोल बोल के। अच्छा कि पोल खोल दे हव आज तारा गोल गोल के, देखावत रहू कवना के खोल खोल के। कि पोल खोल दे हव आज तोरा गोल गोल के, देखावत रहू कवना के खोल खोल के। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है और उम्मीद करता नहीं मुखड़ा रुआ सबन के पसंद आई लोई। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। हमारा व्हाट्सअप नंबर पर, व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। अगर वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर पहली बार आए लोग तो सब्सक्राइब जरूर कर ले। मिला था नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक लेनमती चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।